नमस्कार, प्रणाम, जय श्री राम, हर हर महादेव। कैसन बानी लोग आप लोग? फाइनली फिर से लाइव हम आ गए कुछ दिनों बाद। आप लोग के बतावल चाहतनी कि अरे भैया सब पे ध्यान बा। करेंसी से जाके सुन लोग आज अपनी धुन भोजपुरी पे और वायरल भोजपुरी पे सुन लोग कैसे लड़का भइल। और अन्नपूर्णा से आइल बा मारा मर्दा गोली और 11 तारीख के आ रहल बा बहुत दिनों बाद फाइनली सारेगामा हम भोजपुरी से। बहुत ही तगड़ा मस्त गाना बा, तो आप लोग ओकरो के सुनब लोग। बहुत जल्द ओकर पोस्टर एंड टीजर शेयर कर ली। और कल्लू म्यूजिक वर्ल्ड आप लोग के अपन यूट्यूब चैनल है, ओकरो के सर्च करके और ओकरो पे बड़ा बढ़िया बढ़िया गीत आयल बा। सोशल मीडिया दीवाना बा, ओकरो के सुन लोग। बेग लटकौले हुई देसीला अंदाज में बा, लेकिन काम काम होला। तो आप लोग अपन आशीर्वाद प्यार ऐसे ही बनौले रहे लोग। और बस्ती में भाई बहुत जल्द आएंगे। नीरज दुबे जी, आशु बाबा थोड़ा सा कुछ काम में गइल बानी। आज जाए लोग करेंसी से अपनी धुन भोजपुरी पर सुन लोग। वायरल भोजपुरी से आयल बा कैसे लड़का भइल। एंड अपन ढेर सारा प्यार और आशीर्वाद एहतरे बनल रहे।